हेलो बहुत अच्छा मेन के तनी और बढ़ा दी ऊपर वही सीटी ना मारी बढ़ाई तनी हेलो एगो खिस्सा कहले बाड़े अनुरुद्ध हां त एनियो से एगो खिस्सा कहल जानू हां जी हां तबे न होई ना हां जी ई कहले कि हम अरे बाप सिटी सिटी नोट सिटी भैया सिटी ना ई कहले कि हम खिस्सा ना हम सच्ची घटना कहता नहीं जबकि हमारा बियाह नहीं के भाई सभे जानता सभे लोग जानता दुनिया जानता कि हमारा बियाह नहीं के भाई हमारे मेहरारू कैसे भाई अनाज बेच के में 200 रुपया धऽ देले रही हो सकता है ई कर्म तहरे घर में भइल होके ई कांड इनके घर में भइल सच्चा घटना सुने के बाद हमारा से सुनी परसों तरसों 3-4 दिन पहले इनकर प्रोग्राम हमरे से रहे पहले आ गईले ई बेचारू आजो पहले आ गईले हां जी हम विकलांग है तनी पछुआ गईले पहले आ गईले हां आ देखो तनी कि धोती कुर्ता पहन के आई तो मंच पर बैठल बड़े पूरा साज बाज लेके माइक सेट हो गई बा आ इनकर नचनिया ममताबा पूरा एकदम फूट के रोता अच्छा चोरी पूरा भीतर से अंतरी से माने दिल से रोता का भाई मैडम का भाई काहे रोता बोला सच्चा घटना है ई में कोनो यदि झूठ बोलत हो कब तब भगवान अब तो पहले बड़े से पहले ही बड़े अब का करी सच्चा घटना कहता नहीं अब तो ममतावा इतना नु रोत रहे हम का भइले बोल अरे पागल रोए से कोनो शंका के समाधान ना होला ना कोनो बात के हल रोए से ना होला ना का बात है को बोल कह तरीके ए व्यास जी का कहे का जतना जे लेखा जोखा वही किताब में हिसाब बाड़ी लिखले रही उ डरिए भुला गए मगर रोवत काहे पड़ू काहे त का कही नैहर के ढेर उधार बाकी ओ डायरी में लिखल है अभी तो रोवे से हो जाई कहू तो 2-4 हजार हम दे दी कल के अब मूल बात बाकी वो लोग के हिसाब बाड़ी रहे कतना केकरा फिर बाकी बरोड़ा कतना दे दे आ दूसर नंबर बात बाकी फिर नैहरवा में जाई तो बिजनेस तो चलवे उड़े कोई गो में गरीब ममता धन बाड़ू लेकिन मंगल के देवता गणेश भगवान ऊ गणेश भगवान जे अपना पिता के विवाह में पूजैले ऊ कैसन बेटा बा बेटा होके तो गणेश भगवान जैसा गणेश जी के बारे में एक और प्रमाण बा कि स्वयं कृष्ण भगवान माई पार्वती के चकचन्ना व्रत कैला के उपरांत कृष्ण भगवान बेटा बन के आके गोदी में खेले लगे भगवान शिव के जन्म समय शादी भई रहे उस समय भी गणेश जी के पूजा भई रहे लेकिन वो गणेश जी के नाम रहे आदि गणेश आदि गणेश रहे जरा बाबू के कोनो ठिकाना जरा माई के ठिकाना पूर्वज के ठिकाना पूरा जे आदो अंत बा कहां से आइल बा केहू जानत नहीं खे आ वहां के गणेश जी हैं जिनका के आदि गणेश कहल जाला ई जगदम्बा जी के है आई तक दुर्गा जी के बाबू के केहू नाम जानल दुर्गा माता के माताड़ी के नाम जानल इनकर पति के कोनो नाम जानल भले माई बहन लोग पूजा करे जाला लोग सेनुर कर देला लोग लेकिन इनकर पति के केहू नाम जानल नाही ई के है ई शक्ति ना है ई आदि शक्ति है इनकर कहां से उत्पन्न भइल कोनो के पते नहीं थे जल रहे तो थल भइल आ ओइ जे स्वयं ही आइल बड़ी 3 आंख वाली आ ब्रह्मा विष्णु महेश के ले आइल बड़ी यहां तक ले ब्रह्मा विष्णु के मार देली आ महेश से कहली कि सृष्टि के रचना करो हमरा से बियाह करो लड़का जन्माबो ए सृष्टि के उत्पत्ति करो रचना करो शिव जी कहली कि ना पहले अपन तीसरा आँखिया दे देबू तब आ तीसरा आँखिया शंकर भगवान जब ले तो कहले कि ए दे में ना जोनी बदल के हो ना बबुआ लेकिन गणेश जी से कहे का भाव बड़ी पुरान भाव बा हमारा के कोई के बाजाना हाय हो श्याम पूर्व परैला लेकिन हमारा कहे के बा अब हो महेश के कुमार
ए गणेश बाबा हर सुमिरन करीला अब ये महेश के कुमार ये गणेश बाबा हो सुमिरन करीला सुमिरन करीला ये माली सुमिरन करीला अरे सुमिरन करीला ये माली सुमिरन करीला अरे सुमिरन करीला अब ये महेश के कुमार ये गणेश बाबा सुमिरन करी अब हो महेश के कुमार ये गणेश बाबा हो अरे सुमिरन करी बिगन बाबू ढेरे जा मूर्ति बा लोक पर लोक पूजे अनिल यादव भैया बड़े भैया अनिल यादव जी 50 रुपया का धनराशि हमरा के देने हार्दिक हार्दिक प्रणाम लोक पर लोक पूजले 14 भुवनवा 33 कोटि देवता में पानी लो भुवनवा क्वालिटी प्रथम पूजा हो खेला तोहार ये गणेश बाबा अरे सुमिरन करी प्रथम पूजा हो खेला तोहार ये गणेश बाबा सुमिरन करी आदरणीय माननीय गार्जियन अमित यादव जी हमरा के 50 रुपया का पुरस्कार देनी प्रणाम करतनी यादव श्री राम जी भी हमरा के 50 रुपया का पुरस्कार देनी हार्दिक प्रणाम बा कृपया पैसा दे के डिस्टर्ब ना करें
बहिन का भी दमान ना बगले जैसे अच्छा मार दे कहता कि पैसा दे के डिस्टर्ब मत कीजिए। अभी इन्हें पहुनाए लगी 50 को कम दे पहुनाए लगी। बड़े भैया दीपक यादव जी हमारा के पुरस्कार देने हार्दिक प्रणाम बा। देखो तिहाई नहीं नौधा चक्रधार ये तिहाई हो एकरा में 3 गो मारो नौधा हो जाए। कैसे ध्यान दे जा लक्ष्मण भाई। जैसे रोज आवेला जैसे रोज आवेला जैसे रोज आवेला ओइसे आजू ये लो था व्यास राजकुमार राय के लाज के है बचावा। लंगड़ा मुके सवा गामार बबुआ मुके सवा गामार ए गणेश बाबा सुमिरन करीला। हनुमान जी के कहत चल चले के बाबा बुआ कैसे कैसे और देवता चित न धरई हनुमत से ही सर्व सुख करई। हनुमान जी के बारे में बहुत बात लिखल बा। काहे हनुमान जी बलवान हैं वीर महावीर वीर में महावीर हैं आ महा के बाद कोनो शब्द ना होला जन महा चीज बा महावीर जी में बा। लड़का पुरस्कार में आ गई बालक भगवान प्रणाम करते हैं बालक भगवान के बहुत रुपया के पुरस्कार देंगे हार्दिक अभिनंदन। कैसे बबुआ कैसे नाम हनुमान जी अरे नाम हनुमान जी जग में बलवान जिनको हरे नाम हनुमान जी जग में बलवान। नाम हनुमान जी जग में बलवान। नाम हनुमान कम है। अरे हमारे नाम बता दी अरे साफ 2 कॉपी तोहरे लेखा भाई हमें भगवान तनी मुनी हमरे लेखा कह देले बाड़े आंख में कह देले बाड़े उहो मंडली में एगो डेवा बा डेवा कहां गइल कनवा बाकी छपर है तो बुझाई वीडियो करत रे कनवा मत कहीं खिसियाल बहुत हरे खिसे मत हमरा के लंगड़ा कही है खिसे खिसे कह रे मेरा मंजैया बड़ी बोलत रहेगा। फिर हमने बॉबी की तरफ से पुरस्कार राजनाथ जी राजनाथ बाबू पुरस्कार दिले हार्दिक हार्दिक अभिनंदन। राम के दुआरी रखा बारी करेला राम के दुआरी रखवारी करेला खाली हाथ जाले वो कर झोलिया भरेला। खाली हाथ जाला चाचा जी हरेंद्र सिंह मलिकार का ओर से पुरस्कार हार्दिक प्रणाम। धन हरे माटी धन हरे रजिंदर बाबू की धरती लंगड़ों के राख ले तो मान हनुमान जी जग में बालवान जी कर चौगुन बजे
अरे नाम हनुमान जी जग में बैला नाम हनुमान जग में बैला। देखिए नवयुवक दुर्गा पूजा समिति बुलबुल राय ग्राम नवयुवक पूजा समिति बुलबुल राय जी 101 रुपया का पुरस्कार देनी हार्दिक प्रणाम बा चाकुन हा नाम हनुमान नाम हनुमान नाम हनुमान जी नाम हनुमान जी भैया राजू जी पुरस्कार दिलन राजू बाबू हार्दिक अभिनंदन बा नाम हनुमान जी जग में बलवान नजर करो नाम हनुमान अरे नाम हनुमान अरे नाम हनुमान जग में बलवान शेरा बाली के जय जयकार तब प्रेमा माँ से बोलो मामा से बोला हूँ जो प्रेम माँ से बोलना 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 मैया के जय जयकार प्रेम माँ से बोलो हो जवान सीताराम प्रेम माँ से बोलो हो सिर सीत बाबा हट चलो बैंक तो कहते बुझलू हो वहाँ के नहीं के मारो वो सरवाए का क्या न रे बाबू चलो हेलो
के बैंक से पूछबो कि समुद्र में कितना गहराई होला ओकरा बस के बात नहीं के जल्लो के ना तनी बाहर कर दे भाई बाहर कर बहरी आ जा दू हो तन तनी बबुआ जी आगे हो खिलो मेहरबा 3 नंबर क्रॉस के हेलो अरे पगली हम तो तोहरा प्रीतिया में दिल के दुनिया लुटा देले मन हर तुम मानो न मानो ये रानी तोहके अपन बना लिहल बानी हम तो तोहरा प्रीतिया में दिल के दुनिया लुटा तो हम लोग के ताल भर के गावल हमार खाली खार होके गए सन बोल दे ये बराबर चलो ये फराठा किया अगारी हो पिछारी हो ऊपर ऊपर पानी पिया दी ना ना हेलो विराट डीजे टेंट हाउस भैया के माध्यम से पुरस्कार मालिक से है प्रार्थना करो नारायण जी पद प्रतिष्ठा बना कर रखे ममता जी देखो नहीं हम कि नाचत नाचत गई नहीं आ मुकेश भैया के लगावा जाके का करत रहनी राउर नहीं बुझा ना तनको नहीं बुझा ना जाना तने का करे गए रहनी हम सुमिरन में बेसुरा चिल्ला चिल्ला के इनकर कंठ सूख गए रहे ओइसे भिजावे गए रहनी भेजावे करलू काती से भेजलू काथी से भिजाई नहीं जाना तनी पानी से ना इनका कंठ तो हम सुधा से भिजाई एकरा के मुकेश भैया गलती नहीं बुझे के सुधा के दूध होला दही होला पनीर होला राबड़ी होला सब कुछ होला सुधा के एक घड़ी के तो उहे नु मार्केट में चलता है एही से तनी सुखत त पियल कर दोसर कोनो बात नहीं तनी रनिंग दिखा दे बाबू हम आबो
सूती देहिया के चलो अटेंशन प्लीज। अभी अभी चंदन चाचा पेश कैनी हो। भैया हेलो हेलो अभी अभी चंदन चाचा पेश कैनी हो का कि तनी हट के सूती देहिया के दवाई चलता हो। ऐसा ऐसा गाना सुनने के लिए मुकेश भाई केरल धरिए पर मेरा धरिए चैनल के नाम है। चैनल के नाम है एकरा के सब्सक्राइब कर ली हो मुकेश भैया घंटिया दबावल मत भूली घंटिया धो के हिला दी हो। हेलो हेलो बेल आइकनवा ना दबाइबो त नोटिफिकेशन जाइल बंद है हां हेलो देखी चरचराए मंदी हॉर्न बोला था ठीक बोला था वो के ठीक बना दी है।